नौशर रोज रिपोर्ट एम जफर तगर सिंध साफ़ी इतिहाद STP जिसकम शहीद भुट्टो तहरीक इंसाफ JUI साफ़ी सिविल सोसाइटी इंश्योरेंस के सदत पेट्रोल की कीमतन में वाद महंगाई खिलाफ नेशनल प्रेस क्लब अभियान सवे कारकुनन जो वफाकी हुकूमत खिलाफ एहतजाजी मुजाहिरीन खिताब कंदे सिंध साफ़ी इतिहाद के मरकजी अगवान एम जफर तगड़ मोहम्मद आदिल अब्बासी STP अगवान इकबाल राजपर तहरीक इंसाफ अगवान मोहम्मद रमजान लुंड शहीद भुट्टो अगवान खालिद चांडियो JUI अगवान अकरम पीरजादो जिसकम अगवान असद उमरानी एबियन सैफुल्ला मलिक जमीर लुंड पठान खान बोयो राजा रेस सोलंगी GM मीरानी खिताब कंदे चोत रात की ऊंधाई में वफाकी हुकूमत पारा पेट्रोल जो बम अवाम मथा किरायो जैं सबब अवाम सख्त रुखियन के मुंह ॾेई रहियो आहे। पेट्रोल की कीमतन में वाद सबब मैशत मुकम्मल तबाह थी चुकी आहे। गरीब माण्हू ॿिनि वेलनि जी मानी खाइण लाइ परेशान आहे। हितां जे वज़ीर ऐं मशीर वॾिन गाॾियुनि में प्रोटोकॉल सां सफ़र करे रहिया आहिनि पर हितां जो अवाम पंहिंजनि बचड़नि खे स्कूल ताईं रिक्शे में खणी नथो पहुचाए सघे। गरीब माण्हू सख़्तु परेशान आहे। पेट्रोल जी वधियल क़ीमतूं वापसि न वरितियूं वयूं त वफ़ाक हुकूमत ख़िलाफ़ तहरीक हलाई वेंदी। हुकूमत जो तख़्तो ऊंधो करण ताईं तहरीक बंदि न कई वेंदी।